अभी समय हो गए हे 8:45, बस 9 बजने ही वाला हे, 5-10 मिनट कम हे। अउ मैं हा उठे नहीं हूँ अभी तक, बिस्तरेच में हूँ, बैठे रहे हूँ थोड़ा से, ओकर बाद फिर लेट गए हूँ। ये दोनों बाप बेटा मिल के का बनात हे आज? फिर संडे स्पेशल। आज संडे तो आज लेट से उठे हन। इमन दुकान गे रिहिस हे, दुकान से का लेके आए हे? का लाए हे बेटा? बोलो। ओ, हाँ, लगवा दे गोड़ में रे। पोहा बनात हे। जीतू अपन स्टाइल में बनात हे, आलू डाल अपन का स्टाइल? तै अलग बनात हस, तै आलू डाल के बनात हस। आलू पसंद। पोहा आलू पसंद हे जीतू ला। बन लिही त फिर आबो हम, हम जाथन बिस्तर में बैठबो। चल बेटा, चलो, चलो ना। ये तो सीखना है बनाए ला, देख कैसे करत है। ये बहुत जल्दी सीखही, ये बहुत जल्दी सीखही बनाए ला। बनात रहिबे त इसने बोइना बोइना कहिके कम जाथे। ले, दे, ला दे, ला दे, ला दे। पोहा खा लीन, ओकर बाद फिर बाकी काम करबो। बर्तन उर्तन माढ़े हे सब। आज के टाइम में देखबे, एक छिन में निकल जाही, पता नहीं चले। अभी तो इतने 9 बज गए। कल हमन दिन भर घर में रहेन जाने। हो गए। इतका टाइम में खा के जाए के तैयारी में रहिथे। हमन दिन भर घर में रहिथन। आज जीतू घुमाए लेगही। कहाँ लेगबे जीतू? पिक्चर लेगबे, पिक्चर जाबे। पिक्चर, पिक्चर नहीं तो कानन। ठीक। कानन नहीं। चिंटू, शेर देखने जाएगा? हाँ। लेवा तो फिर बंद ही दे, हाँ। ए दोनों बाप बेटा, दे, हाँ। नहीं देंगे बंद। खरखरात रे। अब क्या कर रहे हैं चिंटू? चिंटू छुपा है। बुला डैड को, बुला, बुला। कहाँ है चिंटू? दिखा, दिखा, दिखा। किधर, किधर छुपा है? नहीं दिख रहा है। दिखा बेटा, अपना चेहरा दिखा। डैड को बुला, चल। बुला, बुला ना। वो तो डैड आ गए। चिंटू ढूंढ लिया। ये। तीनों नो नो। चिंटू पोहा खाएगा? ले कर दे, कर दे, कर दे। ऐसे दोनों नहीं। नहीं बेटा, डैड के साथ खेलो ना। ले बेटा, मेरे को उठाओ, सुबह हो गई, उठाओ, मेरे को उठाओ। डैड, सुबह हो गई, बोलो। डैड, सुबह हो गई, उठ। उठो ना। उठो ना। अब खाना को। चिंटू, क्या खाएगा बेटा? ना मनी। डैड क्या बना रहे हैं? खाना मनी। क्या बना रहे हैं डैड? खाना बनी। पोहा बोलो। पोहा। कौन खाएगा पोहा? चिंटू। कौन खाएगा? चिंटू। चिंटू को पसंद है ना? चिंटू बहुत पसंद है पोहा। अरे, अरे, आराम से, आराम से उतरना, गिरना मत। हाँ, डैड बिस्किट खाती है। हाँ, बता दो, डैड बिस्किट खाएगा। बिस्किट खाएगा। बिस्किट पूछ रहा है चिंटू। तार ला टोरबे मत, चिंगरी। चिंगरी कूदत हे दे। उठ जा, चलो, छोड़ो। छोड़ दे रे तार ला रे, टूट जाही। बन गया। ये देखो तो चिंटू पहले बैठ गया। और चप्पल को कौन लाया वहां पे? कैसे? चिंटू। कैसे गधा लड़का? चिंटू को नहीं देंगे। चप्पल हटाएगा तो मिलेगा। चल चप्पल हटा। हाँ। इसको मम्मा का। चलो भाई, थाली निकालत हन, तीनों झन खाबो एक साथ। हाँ जी। चिपक गे का? दिन भर भूख नहीं लगे, लगत हे खाहूँ तो। कुछ ज्यादा बन के नहीं लगत तोला? ठीक है। ठीक है। कुछ ज्यादा है। नहीं है जी। नहीं है। ठीक है ना, तभे तो कम से कम दोपहर तक भूख नहीं लगना चाहिए ना। अब इतना बेर खात हन हमन 9 बजे, तो टाइम में ही तो भूख लगना चाहिए ना। तो ज़्यादा कन खाबो तो नहीं लगे भूख, और कम खाबो तो लगे लगही। फिर अभी बहुत कन काम करना है आज, कतका कन कपड़ा कुढ़ा है, बर्तन धोना है, झाड़ू पोछा करना है, बिस्तर करना है। हो गया? ये बैठ गए, ये खाएंगे। तातू है चिंटू, तातू है। ए, तातू भैया। चिंटू बहुत पोहा खाथे, बहुत पसंद है। पसंद है ना बेटा आपको? हाँ। यस बोलो। यस। चिंटू का चम्मच। ले बेटा, इसे पकड़ हाथ में और खा, ठीक है? ऐसे निकाल, उठाओ और गिरा के रहे सीखी। क्या खा रहे हो बेटा? पोहा चम्मच। पोहा चम्मच खा रहे हो? वेरी गुड। खाओ, खाओ। देखा, तेकर पास मेरी थोड़ी हवे। गिर जाथे बेटा, अउ हरे। चल, कोई बात नहीं, इसने हम सीखबे। चल, खा, अपन हाथ में खा, चल। अभी शाम के समय हो गए हे। शाम का मतलब, हाँ, शाम ही बोलहूँ ना, करीबन वही 7, 6:30 हो हे। तो हमन जात हन अभी बुआ मन इहाँ, ओखर चाचा आए हे लेगे बर। जीतू पहिली चल दिए हे, हमन अभी जात हन। हम आ गए हैं अभी बुआ के यहाँ। संतोषी है, देख, आज वीडियो नहीं बना सकत रहिसे। अउ आज हमर बुआ के बर्थडे, अब बुआ मन नहीं है। बधाई देबो। के बजे है? 7। ले। हैप्पी बर्थडे बुआ। चिंटू, तो बोल बेटा, हैप्पी बर्थडे टू you. हाँ, हैप्पी बर्थडे बोलो ना। ऋषि। फुफ्फा हो गए, लेकिन फुफ्फा हो गए, इसको कुछ घर चल दिसे। तो हमन चार जन हन, पाँच जन, मैं, कान्हा, ऋषि और ये। तो ये वीडियो नहीं बना रही, इसलिए मैं बनाना चालू कर दे। तो हमन बनात हन टोको साग। जीतू सब्जी ल चढ़ा दिए हे, अउ मैं ह चावल बिनत हव, नइ बिना हे त अभी मैं खाना बनाहूँ। अउ चिंटू के बड़े चाचा ह ओला खिलात हे। हाँ, गाड़ी लेके आ गया। क्या कर रहा है उसको? तोड़ लिया, है ना? हाँ, वो कौन सा पेड़ है ये? ये है ग्रेप्स। क्या है ये? हाँ, वो नहीं, वो बनाना है वो। ये ऑरेंज है, ये नहीं आएगा ऑरेंज। तरबूज, तरबूज भी नहीं लगेगा। क्या नहीं? आज सुबह से ही वीडियो स्टार्ट कर दिए रहे हव, ओखर बाद फिर हमन ह नहाए खाए के बाद म हमन गे रहेन मार्केट साइड। अउ कुछ नहीं, बस इसने अच्छा नहीं लगत रहिस घर म ना, तो निकले रहेन बाहर म। तो एक जगह भी नहीं रुके हन हमन, सिर्फ गाड़ी म ही एक राउंड पूरा घूमे हन, ओखर बाद फिर सीधा घर आ गे रहे हन। अउ बुआ ला बर्थडे विश कर दिए रहेन हमन सुबह ही। हाँ, वो बुआ दादी बोल रहे थे। वैसे तो आप मन बुआ ल देख चुके हैं, लेकिन अभी बुआ के फोटो लगा देथव। बुआ ह नहीं है तो अभी ओखर बिना थोड़ा से अधूरा है। बुआ ह मितानिन म जुड़े है ना, तो ओखर वजह से ओला अपन गाँव जाए ल पड़थे। तो अभी अपन गाँव म हे, फूफा भी वही है। तो हमन खाना बनात हन एती, अउ तब तक कान्हा ऋषि ल भेज दिए हे जीतू ह मिठाई लाए बर। उमन ह मार्केट साइड गे हे, आही त फिर बैठबो खाए ला। नाम ले। ए ऋषि चाचू का। वो भी कॉपी करते हैं, ऐसे वो तुझने बोले। ऋषि चाचू का। लाइन से रखो सबको, ऐसे ऐसे जमा के रखो सबको, एक एक करके। हाँ, एक ठो तो ला सकती। हो गया? और एक मम्मा के लिए। एक, दो, तीन, चार, पाँच, पाँच हो गए। टमाटर। बुआ दादी, हैप्पी बर्थडे टू you बोलो। उधर बोलो, उधर, उधर बोल। Happy birthday to you. दादी बुआ। दादी बुआ। हाँ, हाँ, रखो। हो गया ना? ये हो गया, ये एक्स्ट्रा है बेटा, इसको रख देते हैं, ठीक है? चलो आप बैठो, आप बैठो। हाँ, बैठो। हाँ, बैठो। मम्मी। बेटा। मम्मी, खाना। हाँ, हाँ। खवा दे। मैं खाना निकालत हव, जीतू सलाद के तैयारी करत हे। तो बुआ ह ना लगा रहिस हे हमला शाम को फोन, घर कती चल दे ह, खाना वाना बना के खा ले ह कहिके। तो वो नहीं रहिस त हमर मन नहीं करत रहिस हे आए के, लेकिन फिर भी लइका मन अकेला हो जही, तो यही बहाना बर्थडे भी मना ले ह। अइसे कहिके खाता में हमर पैसा भेज दिए रहिस हे। तो ये दे मिठाई मंगाए हन, कौन सा मिठाई, लड्डू ए, का बोलथे, बेसन के। तो बेसन के मोला अच्छा लगथे, तो ओकरे सेती मंगवाए हन। अउ ओखर बाद फिर खाना वाना खाए के बाद ना आज रायता बना दिए हे जीतू ह। तो रायता ला हमन सब झन ला देथे, मोला पसंद हे, अच्छा लगथे, मस्त बनाथे जीतू ह। ए मोर देवर ए, एहू पास म ही रहिथे, त एहू ला बुला लिए हन। सब कोई आज एक साथ हमर मन के खाना पीना हे। चिंटू क्या बोल रहा है? हाँ, मम्मी। खाना खाएगा बेटा? बेटा, क्या है ये? खाना खाए के बाद म चिंटू के साथ ओकर चाचा मन थोड़ा से मस्ती करिस हे, खेलिस ओकर साथ म। ओकर बाद फिर भैया ला छोड़ के आइस हे, मतलब मोर देवर ला। ओकर बाद फिर ओही कति ले पान ले आबे अइसे कहिस हे जीतू ह, तो पान लेके आए हे। आज का का खाही पीही मन ह कहिके ओही ल कहत रहे मैं ह। त आज पार्टी मनाथन कहत हे जीतू ह। ए रहिस पान, पहली शुरू तो कान्हा मजाक करत रहिस, फायर वाला कान कहत हव, देखत हस पान ला, पान ए कहत रहिस हे। अउ मैं ह टीवी देखत हव, अउ अभी 10 बजत हे। तो जब भी मैं आथव ना इहाँ, तो टीवी चलत रहिथे, अउ टीवी म का पिक्चर देत रहिथे भूत वाले, तो ओही ला कहत रहिस ओकर चाचा मन, त जब भी आथस भाभी भूत वाला पिक्चर चलत रहिथे कहिके। अउ सही बात ए, कंचना पिक्चर देत रहिस हे आज भी, अउ पहिली भी भूते वाला पिक्चर ज्यादा दे, मतलब भूत वाला पिक्चर एक दिन म शायद एक आध बार आए ही जथे लगथे मोला। मोला तो पान पसंद नहीं है, यही मन सब कोई खाही। एक मिनट, एक मिनट, एक मिनट, एक मिनट, एक मिनट, एक मिनट, एक मिनट। बोला, अच्छा लगा था। एक मिनट, एक मिनट। वो खेला से वह। एक मिनट ना, एक मिनट, एक मिनट, एक कोई एक मिनट नहीं। एक मिनट, फोटो। ले, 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 ले। अरे, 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 कैसे खाएगा रे? नहीं, नहीं, रख दे, चल। मम्मी के, मम्मी के। मम्मी के? चिंटू के। छोट के। मम्मी का चिंटू। पापा के। डैड के, चाचू के। चाचू के। अब घर जा रहे हैं, बोल दे बेटा। निकल दो घर। 10 बज गए हैं। 10 बज गया, फिर जल्दी उठना भी है। कल वही काम, वही। खावा हो। अरे हाँ, नहीं, खाई नहीं। ये चिंटू ले रहे, कौन तरह से खाए, समझ में नहीं आया। क्या खा रहे हो बेटा? क्या खा रहे हो आप? लक्की ने कहाँ रहे थे? पहले छोड़े, हाँ, तो वही में मुड़त रहे हो ना। हम आया चौक में। बोलने का मतलब इसने नहीं खावा है पान ला। एक आध गप्पा खावा ना, का छोटे छोटे खावा था। हाँ, इससे। यार, ऋषि ले। सुबह को खा दे बोला। ए उजला, ले ऋषि, का खा ले। ए, एकर मुंह म आवत नहीं है, देखा था। हंसवा ऋषि ला, हंसवा, हंसवावा। निकल जाई मुंह में। ये छोटा बच्चा भी हंस रहा है क्या? छोटा बच्चा, ए छोटा बच्चा, ओ दे और। कोनो तो गोठिया लेवा, हूँ हूँ कहा था सब कोई। क्या? समझ गए मैं तोर इशारा ला। चल कहा था तेन ला। तहूँ कुछ कहिबे? ले तो कुछ बोल दे। नहीं बोला। चला ठीक हे, घर में रही सुघर ना। चाबी ये दे मेरे पास। वो दे, गिर गया। ये। बेटा, हमारा आज का तो क्या खाना ना? क्या बोले, कुछ समझ ही नहीं आया। मैं खुद नहीं आया। खुद नहीं जाना। अब जगह बन गया सबके मुंह में थोड़ा थोड़ा। कान्हा ऋषि तोर में बनी जगह। हाँ, हाँ। ठीक, बाय बाय, गुड नाइट। ये हे। गेट वेट ला अच्छा से बंद कर ले, हाँ। ठीक, ताला वाला लगा ले, हाँ। चाबी को आप रखे हो ना? ये भी इशारा में बता रहे हैं, गाड़ी चालू हो गया तो डैड जा रहे हैं, बोल रहे हैं ना रे। आप यहीं रहना चाचू लोग के साथ, ठीक है? नहीं, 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 मैं तो रुकी हूँ ना। ओ बेटा, रुला दी मम्मा आपको, है ना? वो तो आ रहे हैं डैड, वो दे आ गए, वो देखो आ गए। जीतू चल दिस कहि के रोवत हे। ओ राजकुमारी। बाय बाय। हाँ, मेरे लिए रो रहा है। ले ठीक, जात ना। वाह रे गधा लड़का। गधेड़ू है। ओ।